कहाँ रहेन अउ कहाँ आ गेन, एखर ऊपर एक छोटे से लाइन हे संगी, सुनहू जरूर। एक ठो टावेल म पूरा घर नहात रहेन, एक ठो टावेल म पूरा घर नहात रहेन। माँ के गोद म छोटे भाई अउ बहिनी इठलात रहिस। पापा के मार सब्बो झन ल सतात रहिस। भाई बहिन के प्रेम के सबसे बड़ा नाता रहिस। बड़े भाई के कपड़ा के छोटे होए के इंतजार रहिस। स्कूल म छोटे ह बड़े के रौब दिखात रहिस। बड़े भैया के साइकिल, बस्ता, जूता, चप्पल, कापी, किताब सबसे मोर नाता रहिस। पैसा के महत्व कभू सोच भी नहीं पात रहेन, पैसा के महत्व कभू सोच भी नहीं पात रहेन। अउ अब गमछा अलग-अलग हो गे, माँ तरसे लग गे, पापा डरे लग गे, भाई ह भाई से दूर हो गे, बहन के प्रेम के जगह बाबू सोना वाला प्रेम आ गे। सबके बटवा म अलग-अलग नोट हो गे। बहुत से भाषा तो सीखेन, बहुत से भाषा तो सीखेन, लेकिन अपन संस्कृति अउ संस्कार ला भूल गेन। बहुत कुछ पाएन, लेकिन बहुत कुछ खो दिएन। रिश्ता के अर्थ बदल गे, रिश्ता के अर्थ बदल गे। हमन जिए तो लग गेन, हमन जिए तो लग गेन, लेकिन एहसास संवेदनाहीन हो गे। एक बार जरूर सोचिहा, कहाँ रहेन अउ कहाँ आ गेन।